ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत लगातार बरसा के कारण कई ठिन नदिया नाला मन उफान म हवय। मौसम विभाग ह प्रदेश के 14 जिला मन बर रेड अलर्ट जारी करिस। अति भारी बरसा होय के चेतावनी दे हे। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्रालय ह राष्ट्रव्यापी फिट इंडिया क्विज के पहिली 2 लाख स्कूली विद्यार्थी मन बर निशुल्क पंजीकरण के घोषणा करे हे। अउ महासमुंद जिला के सिरपुर क्षेत्र म पाछू रतिहा दूसर-दूसर जगह म हाथी के हमला म दू झिन ग्रामीण मन के मउत होगे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दें अउ ओखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मौसम विभाग ह कोरिया, सरगुजा, जशपुर, रायगढ़, जांजगीर चांपा, कबीरधाम, बिलासपुर, बीजापुर समेत प्रदेश के 14 जिला म अवइया 24 घंटा बर रेड अलर्ट जारी करे हे। एखर तहत ए जिला मन म अति भारी बरसा के चेतावनी ल देखत अउ जादा सतर्कता बरते के हिदायत दे गे हे। मौसम विभाग के अनुसार निम्न दाब के क्षेत्र तटीय ओडिशा अउ ओखर आसपास स्थित हरय। उहें, एक द्रोणिका दक्षिण मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ होवत 1.5 किलोमीटर ले 5.8 किलोमीटर के ऊंचाई म स्थित हे। एखर असर ले प्रदेश म बदली बारिश के स्थिति बने हुए हे। राजधानी रायपुर म आज बिहनिया ले रुक-रुक के हल्का ले मध्यम बरसात होवत हे। इही बीच, प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत लगातार बरसा के कारण कई ठिन नदिया नाला मन उफान म हे। जल स्तर बाढ़े ले अउ पुलिया के ऊपर ले पानी बहे के कारण कई ठिन गांव मन के सड़क संपर्क मुख्यालय ले टूट गे हे। राजनांदगांव जिला म पाछू 4 दिन ले रुक-रुक के बरसा होय के कारण बाघ नदी के जलस्तर बाढ़ गे हे, जेखर कारण टाटेकसा कनेरी के बीच रपटा पुल डूब गे हे, जेखर ले ए रस्ता ऊपर आवागमन पूरी-पूरा बंद हो गे हे। उहें, सीतागोटा रोड के 10 ठिन ले जादा गांव मन के सड़क संपर्क मुख्यालय ले टूट गे हे। सरलग बारिश अउ तेज हवा के चलत कई ठिन गांव मन म बिजली घलो बाधित होय हे। उहें, मोबाइल नेटवर्क घलो 2 दिन ले ठप पड़े हे। एती, गरियाबंद जिला म घलो लगातार बरसात के कारण नदिया नाला उफान म हे। पैरी, सोंढूर अउ महानदी के जल स्तर बाढ़ गे हे। उहें, नागाबुड़ा नहरगांव छमासी नाला के पुलिया ऊपर पानी बहत हे, जेखर ले स्थानीय लोगन मन ल दिक्कत होवत हे। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्रालय ह राष्ट्रव्यापी फिट इंडिया क्विज के पहिली 2 लाख स्कूली विद्यार्थी मन बर निशुल्क पंजीकरण के घोषणा करे हे। मंत्रालय ह बताइन कि पहिली 2 लाख छात्र मन ल अब ले 225 रुपया के भागीदारी शुल्क के बजाय क्विज बर मुफत पंजीकरण कर सकत हे। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह स्कूली लइका मन म फिटनेस अउ खेल बर जागरूकता बढ़ाय के उद्देश्य ले शुल्क माफ करे के निर्णय के घोषणा करिन हे। राष्ट्रव्यापी क्विज म 3 करोड़ 25 लाख रुपया के पुरस्कार राशि राखे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर म बैडमिंटन अकादमी शुरू करे के घोषणा करिन हे। श्री बघेल ह आज अपन निवास कार्यालय म आने-आने खेल संघ के प्रतिनिधि अउ खिलाड़ी मन संग एक बैठका करिन। ए दौरान ओमन प्रदेश म खेल मन ल बढ़ावा दे बर, खेल सुविधा के विकास अउ खेल प्रतिभा ल निखारे ले जुड़े विषय ऊपर विस्तार से चर्चा करिन। बैठका म ओमन बताइन कि प्रदेश म खेल सुविधा ल बढ़ाए अउ खिलाड़ी मन के प्रतिभा ल निखारे के उद्देश्य ले छत्तीसगढ़ खेल विकास प्राधिकरण के गठन करे गे हे। ए प्राधिकरण के समिति म जल्द ही खिलाड़ी मन के नियुक्ति करे जाही। श्री बघेल ह इहू किहिन कि सीएसआर फंड ले राज्य के बड़का उद्योग मन ल स्टेडियम के रखरखाव अउ कोच के नियुक्ति समेत खिलाड़ी मन बर आवासीय सुविधा अउ डाइट के जिम्मेदारी दे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि उद्योग मन के माध्यम ले राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के कोच मन ल कॉन्ट्रैक्ट बेस ऊपर राखे जा सकत हे। ओमन जम्मो खेल संघ मन ले ओमन के खेल ले जुड़े कोच राखे के आग्रह घलो करिन। बैठका म खेल मंत्री उमेश पटेल वर्चुअल रूप ले शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CGAIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार स्वाधीनता संग्राम अउ ओखर गौरवशाली इतिहास उपर विशेष अमृत महोत्सव क्विज आयोजित करत हे। सुनइया मन ल बता दन के ए प्रश्न राष्ट्रीय स्तर म आयोजित क्विज के तहत पूछे जाही। एखर सेती एकर जवाब प्रादेशिक बुलेटिन के क्विज बर निर्धारित ईमेल या मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बताए जाने वाला व्हाट्सएप नंबर अउ ईमेल म भेजना हे। अमृत महोत्सव क्विज आकाशवाणी समाचार के संग के आज के प्रश्न हे, मद्रास म होम रूल लीग के स्थापना करने वाला आयरिश महिला के का नांव हरय? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 म या ईमेल amritmahotsavquiz@email.com म भेजय। एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाम के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ एक ठिन प्रतीक पुरस्कार दे जाही। प्रदेश म आज ले राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस कार्यक्रम राखे जात हे। 20 सितंबर तक चलइया ए कार्यक्रम के तहत 1 ले 19 बछर तक के जम्मो लइका अउ किशोर-किशोरी मन ल एल्बेंडाजॉल के खुराक दे जाही। मितानिन अउ आंगनबाड़ी कार्यकर्ता मन घर-घर जाके लइका मन ल कृमिनाशक के निशुल्क दवा दीहीं। एमा ले छूटे लइका मन ल 21 ले 23 सितंबर तक मॉप-अप दिवस म कृमि के दवा दे जा सकही। महासमुंद जिला के सिरपुर क्षेत्र म पाछू रतिहा दूसर-दूसर जगह म हाथी के हमला म दू झिन ग्रामीण मन के मउत होगे। मिले जानकारी अनुसार, जिला के तीन ग्रामीण मन एक मोटरसाइकिल म सवार होके महादेव पठार ले अपन गृह गांव गौरखेड़ लहुटत रिहीन। इही दौरान अचानक सड़क उपर हाथी के आय ले मोटरसाइकिल सवार मन गिर गे। एमा ले एक झिन मनखे ल हाथी ह कुचल के मार डारिस, उहें दू झिन दूसर ग्रामीण मन भाग के अपन जान बचाइन। उहें, जिला के झाल खमरिया गांव म मूंगफली के फसल के रखवाली करत एक किसान उपर हाथी ह हमला कर दिस, जेमा ओखर घटनास्थलेच म मउत होगे। हाथी मन के आतंक अउ विचरण ल देखत वन विभाग के अधिकारी मन गांव म मुनादी करा के ग्रामीण मन हाथी मन ले सतर्क रहे के अउ जंगल करा नइ जाय के हिदायत दीन हे। अखिल भारतीय सिविल सर्विसेज खेल प्रतियोगिता 2020-21 म राज्य दल के गठन बर चयन प्रतियोगिता राखे जाही। ए प्रतियोगिता के आयोजन राजधानी रायपुर के आने-आने जगह मन म काली 14 ले 16 सितंबर तक करे जाही। ए संबंध म खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले प्रदेश के जम्मो शासकीय विभाग के विभागाध्यक्ष अउ शासकीय अधिकारी कर्मचारी मन ल खेल प्रतियोगिता म शामिल होय बर पत्र जारी करे गे हे। एखर तहत volleyball, hockey, badminton, table tennis, lawn tennis अउ कबड्डी जइसे खेल मन बर चयन प्रतियोगिता के आयोजन करे जाही। बता दन कि शासकीय अधिकारी कर्मचारी मन बर सिविल सेवा खेल प्रतियोगिता के आयोजन हर साल करे जाथे। 21वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता आज ले धमतरी म शुरू होइस। ए प्रतियोगिता म प्रदेश के पांचों संभाग रायपुर, बिलासपुर, सरगुजा, दुरूग अउ बस्तर के 850 खिलाड़ी मन हिस्सा लेवत हें। उहें, ए स्पर्धा म 150 कोच मन घलो शामिल होवत हें। 16 सितंबर तक चलइया ए प्रतियोगिता के तहत अलग-अलग आयु वर्ग म क्रिकेट, नेटबॉल, कुश्ती, फ्री स्टाइल अउ कुश्ती ग्रीको रोमन जइसे खेल मन के आयोजन करे जाथे। राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता के शुभारंभ आदिवासी विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष अउ सिहावा विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव ह करिन। ए मउका म ओमन खिलाड़ी मन ले किहिन के जीवन म लक्ष्य ल हासिल करे बर तन अउ मन के स्वस्थ होना बहुत जरूरी हे अउ एखर बर खेल एक बेहतरीन माध्यम हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म पाछू दू दिन ले होवत लगातार बरसा के कारण कई ठिन नदिया नाला मन उफान म हवय। मौसम विभाग ह प्रदेश के 14 जिला मन बर रेड अलर्ट जारी करिस, अति भारी बरसा होय के चेतावनी दे हे। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्रालय ह राष्ट्रव्यापी फिट इंडिया क्विज के पहिली 2 लाख स्कूली विद्यार्थी मन बर निशुल्क पंजीकरण के घोषणा करे हे। अउ महासमुंद जिला के सिरपुर क्षेत्र म पाछू रतिहा दूसर-दूसर जगह म हाथी के हमला म दू झिन ग्रामीण मन के मउत होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।